बकरी नहीं से चर पावता यानी कि कहाँ ले जाके हम चरावत नहीं तन उनकर ध्यान रहता। एगो भाई बाटुए बस कमा कमा के वो करे के पढ़ा दी लिखा दी कलेक्टर बन जितना कमा तो उतना वो करे के देता रहन। हाँ हमारे एकदम देह जर देता उनकर रहन से तन को समझ में नहीं क्या ओकर पीछे हम अपने खुद के औलाद ना पैदा कईनी। हाँ बकरी चरा के बेच के कुछ अपन सर सिंगारे वो किन लेता नहीं आ उ बरन 1 रुपया हमके देता नहीं खनी 1 रुपया नहीं खन देता रह। हाँ एबर के जाइम नहीं हर लहरा लगाई भाई बाप से तब इनके समझावत नहीं। हाँ बस हाय भैया के पीछे पड़ल भैया की 1 रुपये के मत कमी हो। हाँ 500 रुपये कमाता रह 250 कमाता रह 1000 कमाता रह मोर भैया में घुसा देता रह तन उनको समझ में आवता। एबार चलत हम बार बताइए कर। हाँ भयो के जाए के बेरा होइए गइल बा ओकरे दिन निराइए गइल बा मेहरारू से कही काई रहनी हां कि पैसा ओकरा के दे दी है अब काज ने दिहलस कि ना दिहलस। चल तनी देखत आ गइलन चिल्ला तरन जनाता की बोली का कहतनी सुन तड़ हो तने गिलास पानी लेके आवत का करती ओकरा बुझाते नहीं ओई बे कि घरवे में बस गइल बड़े। हां आ गइनी ली आ गइनी कमेनी के ली पी ते जतना पानी ना पीबो उतना ते बुझाते कि देही कपार पर चढ़ जेबे। हां तो सुनाइम ना मोय 1 रुपया से लेके 10 रुपया तक कमातनी मोय उन करे के उड़ावतनी उन करे में उनकर नियत बदलत जाता टवे तोरा सब बुझा जाई तो हम का करब। तो चल हमर बुझाला के जरूरत नहीं रहे बुझाओ मैं उनकर रहन हम देखत हनी पढ़े में तेज बा भैया वजन तड़े अगर जो कलेक्टर बन जे बहुत भैया हो का बुआ कुछ पैसा देता तो जात रहनी है कॉलेज। ठीक है बा हम तारा भाभी के दे देम भाभी से ले लिह ठीक नो दिए तब तू ही तो अब जात रहनी है अभी नु काहे तेरी बतियावत तड़े के दी है तब अरे सब तोरे खातिर नु कबात तनी रे हम पढ़ल हनी कोनो क्या हम तारा से कही उनकर बात छोड़ा उनकर बात से हमारा मतलब नहीं खे दो जाई हम बेरा ठीक बा चलो घरे हम आते चलो ठीक बा आवा जल्दी। हां चलो आ गलन पचारा सुना के गइलन ना आ भाभी के दे दे तो हम 1 रुपया देवे वाला नहीं खी के दे। हां हम ना दे अरे पढ़ लिख जाई जज कलेक्टर बन जी तो हमनिए कोनो सुख है। अच्छा बियाह कलिन तो से फंस जे न जज कलेक्टर बनियन त पैसा रुपया कमा के करे के दीहन हमन के दिन का फालतू बोलता रे रोड नजर में फालतू बोलता नहीं रोड नजर में ढेर बोलबू त मार देनु कि दातवा टूटी जाए ठीक न तो तनी मारी ना अब हमहु समझा दे रोवो के उनको रोके तोरा इहे इतना बुझाई ते तेरी पतिस रे उनकर चलते अपन बच्चा पैदा ना कइनी तो जब इहे तोरा सोचतीस हम ओकरा के अपना लइका लेखा मानी ना मगर ते तो सोचबे ना हम ना सोचम काहे से 1 रुपया हमरा के नहीं के मिलत एगो ठलाली के एगो बिंदी के 1 रुपया नहीं खी देतनी हम बकरी चरावतनी ओ बेचतनी ते बक मत करते जो हमर भेज जो। हां तो जाते ही बनी देखी रहा और अब कौन तमाशा लगावतनी सरवा बियाह को के ना हम एगो मेहरारू ले देनी साफ फड़ जाऊंगे बिया हम सोचतानी कि पढ़ा लिखा के अपने भाई के बड़ कलेक्टर बना दी मगर तो साफ खड़जंग बिया बुझाता दी ना पैसा भैया के दे देम हम। चला देखो तनी क्या करता भैया भौजी है भौजी कहां दो पैसा बा कैसन पैसा भैया कल है ना हमार लगे 1 रुपया नहीं के हमें के सूते दिन अब नहीं नींद लागत में हमके नींद लागत हमके सूते दी परेशान मत करी जाई हटी पैसा दो हमारा के पैसा नहीं खे भैया कल है ना देवे के ना हमर लगे 1 रुपया नहीं के नहीं कन देले नहीं की देले हट जाई काहे ऐसे करे तू हमारा तो बुझाइबे ना करे दो भौजी पैसा बा हमर बाई ना तो छुआ ठीक ना हमर दिमाग मत खराब कर हम कहते हैं कि हमर लगे 1 रुपया नहीं खाए उ मांगले बड़ा ना उ कहले बड़ा जाके उन कर ले मांग काहे तने सुतला में हमर लाके नींद हराम कर देलन सुतला लगल बा तारा हमर बेरा हो गेल जाए के तो कहते ना कि हमसे पैसा मत मांगा जा मांगा अपन भाई से काहे इतना डटो तड़ू हमरा के मत आवा जा जैसे हटा नींद हमर हराम कर देला
आज माई बाबू नहीं खे ऐसे ऐसे करतलू हमार भैया आता ना दिन से हमारा एथी करतलन हमरा के पोसलन कहते ना कि हमरा के फालतू मत बात बतियावा ना तो खैर ना हम जानला हमार काहे से के दिमाग गरम होता निकल हट जा भौजी खिसिया मत हम कहा दिन पानी मत छुआ दो लेट होता नु देखा हमरा के उ तो मत करो चल हटता तनी ऐसे हटता तू हटता तू हमारा के तेल देलू अभी हमरा के जानते नहीं खू कि हम कैसन आदमी हैं तू हमके मार देला हो हां अब तू हमर रूप देखा काली काली देखा कौन चाहे ट्रैक्टर में लगाओ दुर्गा देखावत तू देख ला काली दुर्गा रूप आज देखावत देख ला तार मोय पढ़ाई लटे के मोय बर्बाद कर तनी तू ही करेलू बर्बाद रुक जा बर्बाद करत रह ई चल ना देखा तार जा। तमाशा के तर दिखावत है केने बड़ा हो सुनाता देखा एक बार कुल समझा देता नहीं खुद उनके समझ में आ जाए कहाँ बड़ा सुनाता का कहत देखा तार भाई का कइले बाटुए ते कैसे ई साड़ी कइले बा तहार भाई कइले बा ते बनेबे हमरा के बुरबा बुरा कुनातन बुला के पूछा और पूरा साड़ी खोलत रहे हमर भाई ओइसन होइए नहीं के सकत हो सकेला ना पैसा मंगलस ना दिन त हमर साड़ी किस रहे तोरा पैसा ना देला खातिर तरी करी हां कइले बाटे तनी कम बोल ठीक नु बोलत नहीं पहले की सड़िया उठा के आज जात नहीं अपन बाप के घरे जात तार के तार औकात में नहीं आतिला दिन तो फिर बात का ना हम काहे उतर हमके कैलाश कैला सतरा हां कैलाश बुला के पूछो कैले बकी ना छोटका सुनता ना का भैया है क्या कहती है हां का कइले बड़ी ई का कइले बड़ी हो काहे लाज लागत अटे तारा के लाज लागत आ कैला तू अरे पैसा तोपा मंगला है तोपा मुंड मत खराब कराओ अभी ये अरे तनी इज्जत कर हमरो इज्जत कर ठीक नु का इज्जत करी तेरा का भाई के इज्जत सामने क्या भैया कहत रही कि बढ़िया लड़की से बियाह कर शुरू से हमरा के दुख देले बड़ी शुरू से सुना ऐसे मत बोला तारा चक्कर में खुद अरे लेके तारा बच्चा से ना हम पैदा बतियाओ कैले नहीं पहले साड़ी धरता पहले साड़ी से उसका साड़ी सोच तो कर लेते नहीं खुद आज जाते नहीं बाप के घर लेके आओ तनी भैया के तब तोहरो को समझाई इनको रुक समझ जितना तू कमा के लगाओ तो ना तेजो बाप भाई के मोए के ऐजे काट देव जा अभी जानते नहीं खू देखला एकर सही में खजगड़ बिया रे खजगड़ अगर तू ना रहता सही तो उ फसाइत की ना हमरा के चल छोड़ दे हैं? बबुआ हम तोरा विश्वास करते नु छोड़ चल। दुनियादारी कुछो करे बहुत खड़जंगर